बाबूजी। कोन, पारो? हाँ बाबूजी। पाँव परत हूँ बाबूजी। खुशी रह बेटी। कइसे एके झन आथस पारो? बुधराम नइ आवत ओ? बाबूजी। हाँ बेटा। मैं एके झन आत हूँ बाबूजी। एके झन आवत हस? हाँ बाबूजी। काबर रोवत हस बेटी? नइ रोत हूँ बाबूजी। पारो। हाँ बाबूजी। कहीं ते भाग के तो नइ आवत हो बेटी? बाबूजी। हाँ बेटी। मैं भाग उड़ के नइ आत हूँ बाबूजी। पारो, अगर ते भाग के आत हो बेटी, तो निकल जा मोर दरवाजा ले। अइसे मोर लाड प्यार में का कमी होगे पारो, जेमे तोला भाग के आए के जरूरत पड़ गे बेटी? बाबूजी। हाँ बेटी। मैं तोला का बताऊँ बाबूजी? देख बेटी, जब तक नइ बताबे ते काबर रोवत हस, त मैं का समझहूँ बेटी? काबर रोवत हस पारो? बाबूजी। हाँ बेटी। आज मोर घर में सास ससुर हवे बाबूजी। हाँ बेटी, हाँ। वो मन मोला रात अउ दिन ठगड़ी बांध के ताना मारत रहिथे बाबूजी। देख पारो, एमा कोई दोष नइ बेटी, ये तो ऊपर वाला के हाथ बात हे बेटी। पारो। हाँ बाबूजी। देख बेटी, ते जइसे हस ना, तइसे चल पारो, तोला तोर ससुरार छोड़ देथंव बेटी। बाबूजी, हाँ बेटी। का ते मोर ससुरार म रखहूँ कथस बाबूजी? हाँ बेटी, हाँ। उहाँ म राख, पहले मोला जहर ला देके मार डार बाबूजी। बाबूजी, वो घर में मोला झन लेग बाबूजी। अइसन झन बोल बेटी। बेटी के डोली हे तेहा, मइके ले उठथे अउ ससुराल ले अर्थी उठथे बेटी। अगर मैं तोला अपन लाड प्यार में रख लूँ बेटी, ते दुनिया के दाई ददा भाई बहिनी मन का कही? देख तो ओकर बेटी अइसे, ते ओकर बाप समझा के ओला ओकर ससुराल नइ अमरइस कही बेटी। मोर बात मान पारो, तोला जाय लगही। बाबूजी। हाँ बेटी। वो घर के लायक मैं नइ हँव बाबूजी, वो घर में मैं कतई जिंदा नइ पाहूँ बाबूजी। वो घर में मैं नइ जाऊँ बाबूजी। जिद मत कर बेटी, तोला जाय लागही पारो, ये मोर मान अउ सम्मान के सवाल हे पारो। बाबूजी। हाँ बेटी। ते मोला राहूँ कहत हस बाबूजी। हाँ बेटी, हाँ। मोर घर में मोर सास ससुर देखही त तोला काय कही बाबूजी? देख लाजे की सवी, ओकर ददा घर खाए बर नइ देते, तुरंत वापस होगे कही बाबूजी। ठीक हे बेटी। मोला झन अमरा बाबूजी। कही ते हम सुन लेबो बेटी, हम तो बेटी वाला अन ना, दू शब्द कही ते सुने बर तैयार हन बेटी। बाबूजी। हाँ बेटी। अब ते इतना जिद करत हस बाबूजी, चल मोला अमरा के आ जा। चल पारो, चल, चल बेटा। मेरे बाग की कलियाँ सुन, मेरी भोली बिटिया सुन, करम गति टार ना टरे, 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 करम गति टार ना टरे। मेरे बाग की कलियाँ सुन, मेरी भोली बिटिया सुन, करम गति टार ना टरे, करम गति टार ना टरे। घर में कोनो हवव गा? बाबूजी। खुशी रह बेटा। दाई बाबू कहाँ गे हे गा? ते जानथस बाबूजी, छोटे से कुआँ बारी ना, उराट कहेंगे मोर बाबूजी, दाई हो। का बेटा रे? कइसे सगा हे दाई? डोकरा। का हो? एती आ। वाह, ये दे तोर पाछू पाछू आवत हँव। आ, आ, जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ। तोर समधी आहे। हाँ। जा बने धकियाबे ओला। जा, जा, जा। हाँ, बताओ, ये डोकरी ल कथँव, समधी आहे, जा बने धकियाबे। अरे, काबर आहे, कइसे आहे, ओला जरूरत होही त मोर जगह आही। मैं जाहूँ ओकर जगह। साले जाने मन ना समझे बर पटर पटर माय। जोहार ले गा समधी महाराज। अउ सब बने बने समधी? देख, देख ये साले कइसे मोला टिहलावत हे। हैं? सब बने बने जी समधी कहत हँव। समधी महाराज, मोर बेटी पारो ह रोवत रोवत चल दे रिहिस गा। चल तो का बात हे समझाहूँ कि का हर भाई। अच्छा, कोन ला समझाए बर? मोला? हव गा। मोला समझाए बर? हव गा। देख, देख ले ये साले मोला समझाए बर आहे। ते जानत हस, ते जानत हस मोर एके झन बेटा हे। हव गा, जानत हँव। आज 12 साल होगे बिहाव करे, एक ठन लोग होइस न लइका होइस। देख समधी महाराज, ओमा मोर बेटी के कोई दोष नहीं जी, वो तो ऊपर वो मालिक के हाथ बा। ऊपर वाला दोष झन लगा। एकरे सेती केहेंव बेटा, अलवा जलवा कानी खोरी बहू ए घर में ले आ। आज ए घर में बहू आ रहतिस, एकर मुंह पाँच ले थूक दे। समधी महाराज, मैं तोर मन के भावना ला समझ गेंव गा। का समझे? का समझे ते मोर मन के भावना? ते इही चाहत हस ना कि तोर बेटा ह कोनो कल अलवा जलवा कानी खोरी बना के ला लेतिस। बस। ते ओकर कोख ले एक आध झन बाल बच्चा आ जतिस, तोर कुल में दीपक जले होतिस। अतकीच बात हे, अतकीच बात हे। ठीक हे ना समधी महाराज, हाँ। तोर बेटा बुधराम ला भेज गा, मैं समझाहूँ। मोला का हे, अभी भेज देथँव। डोकरी। आय काय डोकरा? एती आ। काय हो काय? लइका कहाँ गे हे? आई लइका घर डाहन होही डोकरा। लइका ल बला के लान, ओकर ससुर समझाहूँ कहत हे। आई, समझाहूँ कथे डोकरा। आहो। समझाहूँ कथे या। आहो। अभी चन बलात हँव। रहा, रहा। जल्दी बला। अरे। मसक दँव। मर जाँव। पोगरेटिया कस पोरर पोरर चिल्लात हस, घर में सगा आहे, ढील लगा के नइ कह सकत। ढील लगा के तो कहत हँव। हाँ? अरे बेटा रे। का रे, का रे? जा बेटा जा, तोर ससुर आहे बला, जा, जा बुधराम जा। हाँ बाबूजी। देख तो बेटा बुधराम। हाँ। तोर माँ बाप के भी कहना हे अउ साथ में मोरो कहना हे गा। कोनो कल अलवा जलवा कानी खोरी बना के ला लेतेस बेटा, ते ओकर डहर ले आल औलाद आ जतिस, ते तोर कुल में दीपक जलइया हो जतिस कहत रहेंव बेटा। ठीक हे बाबूजी, अतका दिन ले घर के माँ बाप किहिस हे, यहाँ तक बस्ती के दाई मन घलो किहिस, यहाँ तक पारो घलो किहिस, लेकिन आज तक मैं काकरो बात नहीं माने बाबूजी, ओमे तोरे सहयोग हे, त कोनो मेर बना के लाहूँ बाबूजी। तो ठीक हे बेटा। समधी महाराज। हाँक पारेस का जी? हव गा। हाँ। कइसे? मान गे तोर बेटा बुधराम ह गा। कइसे कहे? मान गे तोर बेटा बुधराम, कोनो कल बना के लाहूँ किहिस हे। मान गे? हव गा। बने करे समधी, मना देस रे भाई, कम से कम लइका ल मना देस, बने करे। ले समधी महाराज, मैं जात हँव, ओला छुट्टी। आ, ले, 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 ले। आह, साले। डोकरी? आय काय डोकरा? एती, एती आ। काय? देखे टूरा काम ला। आय का होगे डोकरा? 25 घांव ते केहेस। आय केहेंव या? 25 घांव मैं केहेंव। केहे डोकरा? हमर मन के बात ला कहाँ मानिस वो? आय हाँ। हाँ, ओकर ससुर एके घांव किहिस। हाँ। टूरा फट ले बात ला मान गे। आय उही तो ओकर ददा या। उही ओकर ददा? आय उही तो ओकर ददा हे वो। डोकरी? काय? पहिली बिहाता तोर उही रहिस। आय उही तो कथे डोकरा। कइसे? बाहिर के सगा चूल्हा तरी अउ सास ससुर मन घुरवा तरी। डोकरी। काय? अब अइसे करबो। कइसे? जादा कलबलाबो त बात बिगड़ जही। बिगड़ जही डोकरा। लइका ले दे माने हे। माने हे। चाहे कइसनो माने हे। मान गे। ते कलेचुप घर में रह। मैं घरे में हँव डोकरा। ददा गा। ओ बेटा। ददा, हाँ। अतका दिन ले मैं तुँहर बात नहीं माने ददा। हाँ बेटा। अउ आज जात हँव ददा, जब तक बहू धर के आहूँ तभे घर में आहूँ, नहीं ते घर में नहीं आंव दादा। हाँ, हाँ, मैं तो परन ला सुनथंव रे, अतका बड़ परन करे हस बेटा। हाँ दादा। त मोरो एक ठन परन हे रे, जभे ये घर में नवा बहू आही, तभे मोर मुंह में पानी डारहू, नहीं त मैं ऐंठ के मर जाहूं रे। आई का परन परन कथस बुधरा? हाँ दाई। आई मोरो एक ठन परन हे बेटा, जभे घर में नवा बहू धर के आबे ना, तभे मैं ये लोटा के पानी ल पीहूं बेटा, भले एक आध कौरा बासी खा लूहूं रे। ठीक हे दाई। खुशी रह बेटा। जल्दी आबे बेटा। जल्दी आबे बुधरा। पांव परत हंव भैया। खुशी रह संजू भाई। भैया। काय जी? भौजी घर में हे का? नहीं हे जी, काबर? वो एक कन मांगे रहितेंव गा। काला रे? खिसियावत हस। अरे त उही नहीं कहा संजू, साग मांगे ला आय हंव कि कन मांगे रहितेंव कथे। बात अइसे हे भैया। कइसे जी? हमर घर बाई जी ला ना। हाँ। 3 दिन बर मइके भेजे हंव गा। अच्छा। हाँ, अउ आज 3 महीना होगे घर नहीं आहे भैया। अतेक दिन ले घर नहीं आहे रे। बड़ा तकलीफ में हंव भैया, काला बतांव। कइसे जी? भात रांधों त गिल्ला हो जाथे। हाँ। साग रांधों त जरे ल धर लेथे। सही बात हे रे संजू भाई, ये रंधई गढ़ई के हे ना, बूता हमर मन से नहीं बने भाई। सुने भैया। हाँ। आज सूत के उठे हंव ना। अच्छा। छानी में कौआ नरियात रहिस गा। या। हाँ। अउ गोड़ घलो खजवात रहिस हे। ओही ल कथे संजू भाई, छानी परवा म कोनो कौआ नरियावत हे अउ कोनो गोड़ खजवाथे कथे न संजू। हाँ भैया। घर में पहुना आथे कथे रे भाई, मोला लगथे आज तुंहर घर छोकरी आही तइसे लागत हे। आ जातिस भैया, तोर मुंह में दूध भात गा। आही संजू भाई। ए बबीता। का होगे दीदी? ए, कतेक दूर ले तहूँ मोर संग म जाबे बहिनी? तुंहर घर छोकरा तोर इंतजार करत होही या। हाँ या, ते जानतेच हस, हमर घर तोर दमांद ला। हाँ या। कतेक मया करथे तेला। ऐ, कतका मया करथे या? हाँ, मया के मारे पलपला खुटा तभे ते धार ले हे या। ऐ हाय, हमू ला बड़ मया करथे या तोर भांटो या। ऐ, तोला का दे हे या? ऐ, ये दे झुमका लेग दे हवय या। झुमका दे हे। हाँ या। अब कई बात ला सुने दीदी। ऐ, का बात ला या? हमर घर तोर दमांद ह त नवा बुता धरे हे या। ऐ, काय काय नवा काम धरे हे या? ऐ, नाल बजाय। नाल बजाय के? हाँ? रामायण में, भागवत में, रामधुनी में, अउ तो जय छत्तीसगढ़ महतारी नाचा पार्टी में तको जाथे या। उही नवा काम हरे या? हाँ। ऐ देख ताक के रबे रे बहिनी। ऐ का बात? अभी हमन दीपावली के निकले हवन या। हाँ। ते घर नहीं गे हन। अउ जय छत्तीसगढ़ महतारी लगातार चलत हवय। हाँ। अब वो कहूँ उसनिंदा उसनिंदा म आही, त कहूँ नाल ला बजात हंव कहिके, तुही झन बजा दे या। तभे कइसे करथंव दीदी? कइसे करथस या? मैं डोरी लाहूँ। हाँ। अउ दोनों हाथ ला। हाँ। अउ दोनों गोड़ ला। हाँ। बांधहूँ। अउ खटिया पेंदी फेंक दे। ते कले बहिनी मोर बेग ला दे, मैं ही कले जात हंव या। ले आ, अउ आबे, पांव परत हंव। खुशी रह बहिनी, एको भी चिल्हर नइ हे, तोला दे दे रहितेंव या। ले न या, मोर से तन भांटो ला गुटका मुटका खाए बर दे देबे। ले हाँ। ऐ, ए बबीता। ऐ, का होगे दीदी? ऐ, देख ताक के आबे जाबे रे बहिनी। ऐ, काबर या? आजकल के जमाना बड़ खराब चलत बहिनी। कइसे या? इहाँ टुरा मन ना नहीं गोठियावे त भल जबरदस्ती गोठियाथे या। ओकर बर मैं पूरा अउ बांचों दीदी, बाय। आज हमर घर सगा आही तइसे लागथे, कहे सियाराम। सीताराम सियावर राम। ऐ ले देखे या मोर सियाई, आन दिन आवंव मौसी, त टीवी ह चलत रहय, रेडियो ह गदगद गदगद बाजत रहय। कोन जनी दई आज हमर घर का होय मौसी, राम सत्ता चलत हे आज। अई मोला तोर दमांद रिसा गे तइसे लागत हे मौसी। अउ कहूँ तोर दमांद रिसाय होही त तो मोर फोकला नइ बाँचे। अई त रिसाय रथे तेकर दई ल त मैं ह जानथंव। जाहूँ अउ टू टू पाँव ल परहूँ, तहन ओकर जम्मो रिसा बुता जाही। त उहाँ ते एक जगह खड़ा हो जातिस, हई, टेड़गा ह, धा परछी, धा अंगना, धा परछी, धा अंगना दई। चल ना या मौसी, तीन-तीन महीना म आथन दई, पाँव पर लगिल पर लेथन दई, मारत पीटत। साहेब, साहेब, साहेब। दे ना वो गोड़ ला। कस या तोला एको कन लाज सरम लागथे तो नहीं या? काबर वो? कदे बे पुला अपन माईलोगिन के पाँव परत होय या? त दुनिया से हमला का करे बर हे? काबर दई? काबर जानथस? हाँ? राशन कार्ड तोर नाम में। अई हवय तो या? गैस सिलेंडर तोर नाम में। अई हवय दई? मोबाइल तोरे नाम में। हाँ। अउ तो घर के खेत खार के पट्टा तोरे नाम में जवइया। हाँ। तोर पाँव परबो त कलियान हे, नहीं हाँ। तो धक्का मार के निकाल। अई, त एसो सरकार ह बढ़िया नहीं निकले, काबर बताओं? काबर ये? एदे आज ए गांव त आहन त देखे हस, काला? एक झन धरवा कइसे आधा ल पिए रिहिस हे, अउ इकर कइसन झगरा करत रिहिस तेला, हाँ। अउ कहूँ तहूँ आधा ल पिए रहिबे, त खेत खार के पट्टा ह तोर नाम म रही, त बेच बाच के खा देबे, त माईलोगिन मन के नाम रखे गा सुरक्षित रही कहिके। अरे सुरक्षित। देखे काका, रोज दिन ब्यूटी पार्लर जा जा के आँखी टेपरा टेपरा रोखवा डरे हे, अउ सुरक्षित रखत। ले देखे या मौसी, ए हा बिहनचे ल बइठ के ओ बबा कर आधा ल पियत रहिथे, मैं नहीं केहेंव का एक कन ब्यूटी पार्लर चल देते, कमा कहा तेल देखत हस ए या? काय जी? अई सुनत हे दई? काय? अई हम बस में हावन दई। बस में आहा? हाँ। कोन आ रिहिस वो छोड़े बर? अई मोला कथस या? हाँ। अई हमर छोटे बहिनी बबीता ह त आ रिहिस या। कोन हा? अब बबीता ह या। ओ चुचरी हवा। चुप रह। तोला एको कन लाज सरम लागथे तो या? बपरी लइका ह नानुक रहाय त चुचरत रहाय। सास ससुरा चल दे लोग लइका आगे ते अभी तक ले चुचरतेच रही या। आओ। काय या? त वो बस अब्बड़ भीड़ रिहिस होही या। नहीं दई, मैं ओ ड्राइवर। ओतिक जा सिटी बस खाली रिहिस या। ए दे या बात अइसन हे, सब अपन अपन टेशन म आइस त उतर गे के कर गे या। हाँ। बाँच गेंव मैं ह एके झन। अइसे? त बस वाला भैया ल केहेंव, "चल ना गा, मोला एक कन मोर घर तिरन छोड़बे" अइसे कहिके। हाँ। त बस वाला कइसे कथे, "ई कर उतर नहीं, तू उतर, उतर।" ते मैं अब्बड़ दुरिहा रेंगत रेंगत आत हंव दई, काय साग रांधे ते अब्बड़ जोर से भूख लागत या। अरे आज के साग ला झन पूछ। काबर दई? काबर जानथस? हाँ। भोथी वाला भैया घर गे रहेंव। हाँ। देन भैया साग अइसे कथंव, "नहीं हे बे," अइसे कहिके गारी दे खेद दिस। तोला वो ओइसने किहिस या? हाँ। ले देखिया बहिनी होय, ओकर घर दीदी ह महीना महीना बर जाय रहिथे अपन मइके गरियाबंद, हमर घर के साग ला लेके खाथे खाथे मालिन घलोक पचो देथे या। तान महूं नहीं। हाँ। रिसे रिस में गेहूं बस्ती पारा। हाँ। उहां लानेंव मही। हाँ। का रांधे हंव जानथस? अई का रांधे हस या? ढिल्ला बरा रांधे हंव। अई ढिल्ला बरा रांधे हस? हाँ। अई त मैं तोला बड़ खाथंव या। पेट भर गिस होही वो। ले ना या, खाएच नहीं हों कती मोर पेट ह भर जाही दई। त जान तुरे हेर के खा ले भैया। ए दई अइसन ह नहीं बनय जी। त कइसन ह बनही? मैं तोला सरी दिन देत रहेंव राजा। काला? भात ला कथंव वो। हाँ। आज ते मोला एक कन पुरस देते कहत रहेंव या। सही बात ला कहत हस वो। हाँ। अब सगा बरोबर तीन-तीन महीना म आत हस। हाँ। मोरो मन हे पोरसे के। हाँ। त सुन ना या। काय या? एकर नहीं बने जी। ये जगह नहीं बने? हाँ। त कति जगह बने या? भीतरी में चल। अई भीतरी में? हाँ। ले चल दई। देखे मस्ती ढिल्ला बरा कइसे दे तो चल, चल। सुन ना या। काय या? तोला त एक ठन पूछे बर भुला गेंव जी। काला दई? तेहा फरे फर खाबे त रसा घलो लेबे। अई, तेहा जानतेच हस या, मोला रसा पसंद नहीं तेला। मोला ना गिन के तीन फर देबे या। अइसे? हाँ। त ते इही जगह खड़े रह। हाँ। मैं लावत हंव। ले ला, जल्दी ला दे। ढिल्ला बरा कइसे मौसी, चाट चाट के खाहूं या। अई ला ना वो। ए, खा ना वो। आजी। काय या? दू फर अउ बाँचे हे या। मैं नहीं खांव दई। वो रोगहा कटकटा मठिया। काकर घर के मही हे जानथस? काकर घर के मही हे दई? सरपंच भैया घर के। अई, मैं हा जावंव सरपंचिन दीदी घर, त मोला कइसन पनियर पनियर दे दे, त तोला कइसन चपचपा गाढ़ल दे हवय या। सुन ना या। काय या? के दिन बर मइके भेजे रहेंव? अई मोला तीन दिन बर या। के दिन में आथस? अई त कहाँ जादा दिन होय या? तीन महीना तो होय दई। ले देखे काका, रट रट गिन दिस, एक, दू, तीन कहिके। तीन-तीन महीना ले कमती लागथे। त कइसे ते मइके में रबे? रबोच। डौका घर में रबोच। रबोच कथा? रबोच। हँव मोर बर काबर उठात होही मौसी, हैं? हाँ, जा बने खाबे कमाबे बेटी, अइसे कहिके भेजे हस। 10-10 एकड़ के जोतनदार हे, रानी बन के खाबे, राज करके खाबे केहे हस। ये दे मौसी पोसत हे गदर्रा। जब ले हँव मौसी तब ले झगरा, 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 झगरा। मैं सहँव एकर दुख ला। दूसरा माईलोगिन होतिस मौसी एकर मुंह पच ले थूक के रेंग देतिस। ये रात दिन मोला झगरा मतावत हो। ये राजा मोला नइ भावत हो, ये जोड़ी मोला नइ भावत। ये राजा मोला नइ भावत हो, ये जोड़ी मोला नइ भावत। देखेस काका, ए काका, झन मारे कहिके मार के डर में काकर कर बइठे जानथस? हमर मामी सास कर बइठ गे हे। ले या मामी बता हे, तोला ममा इसने कुदा कुदा के मारत होही हे। देख ले तोर भांचा दमाद ला मोला कत्तेक कुदा कुदा के मारत हे मामी, कत्तेक खरतरिया डउका बने हे या। ये डउका मोला नइ भावत हो, ये राजा मोला नइ भावत, ये जोड़ी मोला नइ भावत हो, ये राजा मोला नइ भावत। अहो। का हो गे? तोला कहीं लागथे नइ लागे? अई हमला काय लागही दई? अरे नाका ला बेच के खा डरे। अई हम काबर बेचबो? वो तो मोर बड़े भैया हे। अई दई, तहूँ ह नइ कतेस बड़े, मैं जगह बइठे छोकरी झन अइसे कहिके, मैं ह मार के डर म एकर आग बइठ गेंव दई। तेहा दीदी ल कबे छोकरी ल छू डरेंव अइसे कहिके। अब एक ठन नावा लुगरा लान के देबे, अउ नइ देबे ना, त जम्मो समाज में बोलहूँ, मैं बता दे हँव। साहेब, साहेब, साहेब। ओ। का हो गे? ए तोर बेग ला धर, अउ ते जइसे आत ना, वइसे निकल। ते मोला नइ रखस? अरे रखबे नइ करों। अई ते मोला नइ रखस? अरे नइ रखों। अई महूँ तोर बर रहे बर नइ मरत हँव। अभी हमर उमर का होय ना या मौसी, एक फोन मारहूँ मौसी, ए बस्ती में मैं ततेक डउका। देख ले, ले दे मन एको झन होही। सही नइ रखस या? नइ रखों। नइ रखस ना? हाँ। त रख दे हमर बिहत्तरी ला। अइसे? हाँ। आओ। काय या? बाई निकालबे त बिहत्तरी दे लागथे ना? ले आ मौसी ल बता हे या फोकट म हो जाही हे। धरबोन पइसा, जाबोन बजार, तो सही डउका कहिहा जा। सुन ना या। काय या? तोर बेग ला देखत हँव, एहा त कपड़ा लत्ता म भरे हे। अइहा दई। अउ बिहत्तरी के पइसा त अब्बड़ अकन हे, त कामे धरबे कथों। अइहा दई, ये रोगहा बेग ह त कपड़ा लत्ता के मारे कटकट ले भरे हवय। मैं कामा धरहूँ दई? ते धरबे मौसी आधा पइसा ले। बला ले, बला ले। आन या दुनों झन धरबो या। ते धरबे मामी आधा पइसा ले। आना या अब्बड़ हाँसथा दई तुमन एकदम। एमा हमाही। चला, धर, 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 धर। आओ। का हो गे? ए, तोर बेग ला धर अउ निकल। ले देखे, हाँ ले या मौसी, मैं तुहरेच घर जाहूँ या। ले देखे या मौसी, 12-13 साल हो गे एकर घर म शादी हो गे, दू दी तीन ठी ठन लोग लइका हो गे। एक तक के मुंदरी ले डउका हे। ओ दिन हमर भाई टुरा आय रिहिस हवय, अबे भाटो कुम्हारी वाला नाच ला लगान अइसे कहिके, ते ह कइसे कहत, आय बर आ जाते रे भाई, मोर जगह बने सही कपड़ा पहिरनी अइसे कहत। हमर भाई ल बने बने पहिने देखिस, ए जी छुट्टा ए लंगोड़वा ह मांग लिस, ए जैकेट पहिने तो हमर भाई के, ए शर्ट पहिने तो हमर भाई के, ए चश्मा पहिने तो हमर भाई के, ए फुल पैंट पहिने तो हमर भाई के, ए चप्पल पहिने तो हमर भाई के, ओ भितरी पहिने तो हमर भाई के। आओ। काय या? एती आ तो। काय? कइसे तोर बर कहीं नइ ले हँव? अई काला ले हस? सरी चीज ला हमर दाई घर ले पहिन के आथन, तब नंदिया बइला कस दिखत। साड़ी कहाँ के? अई एला कथस? हाँ। ए हमर मइके के या। करधन ह? मइकेच के दाई। चूड़ी ह? मइकेच के दाई। कंगन ह? मइकेच के। हार ह? मइकेच के। झुमका ह? मइकेच के। लइका ह? मइकेच के। तभे त कहाथों का, कहाँ अतिक सुंदर हन हमर लइका, कइसे हमर असन नइ हे कहिके। टार या तहूँ हत्ता धरम पूछत निकल गे सलगहा में। ए तोर बेग ला धरबे धर अउ निकल, नहीं फेर वो अलमारी म आधा माढ़े तेल पी के आहूँ अउ फेर लगाहूँ। तेहा पीबे? हाँ। तेहा पीबे? हाँ। अभी रोज दिन पियत हस तभो तो ना, एहा नहीं पुता लंगोड़वा हे, अउ पीहूँ कथस, तेहा पीबे? हाँ। अई त पीबे त के दिन जीबे, हैं? कलेचुप रबे कि नहीं रबे? त सुन, ते चंद्रमुखी, त मैं तोर सूरजमुखी, अउ मैं चंद्रमुखी, त ते मोर सूरजमुखी। जा रे किरहा, पठेरा म आधा माढ़े हे, ओला पी लेबे, ते दुखी, त मैं। अउ निकल जा इहाँ ले। ले देखे या मौसी, अइसने मारही या, देखत हो तुमन हे। जब ले आंव मौसी तब ले रोगहा निकलो ना, कहाँ रोगहा ला रोगहा। आओ। काई या? कहीं केहेस का? मैं हा तोला? हाँ। तोला? हाँ। सिया राम नी भजे मालिक। भजबे घलोक जा, नहीं तोर फोकला नी बाचे। ए हेलो। काय ए? सुन तो। काय ए? अजी ते भी प्यार करेस, मैं भी प्यार करे हंव। हाँ। ऐसा कोई खास नहीं हुआ। अच्छा। अजी ते भी प्यार करेस, मैं भी प्यार करे हंव। हाँ। ऐसा कोई खास नहीं हुआ। अच्छा। तोला 2 मिनट में उठा देते पागल, मेरा लोन पास नहीं हुआ। ले देख ले काका, मोला उठाहूं कथे, मुठा भर मांस ह नहीं, उठाए के बात करत हे। ले देखे या मौसी, मुठा भर मांस ह नहीं कथे या, तैं मोला देखे ल गे रिहिस त अपन आँखी कान ला मूंद के गे रिहिस हो या, हैं? वो तो मोहन ह किहिस हे, मांग लेन भैया, बिहाव के बाद देहे पावा जाथे गा किहिस हे। मैं का जानों इसने रेगड़ी खबरा। आई, त ते कोन मारथे अस लंगोड़वा? मैं तोले बने छोरे रहर गाड़ी खबरा। जा, जा, सुफड़ा लंगोड़वा। एकर खागे छेगा। ये तो कुछ नहीं कहा था। मैं का करे डारे चुप हो जा, चुप हो जा। मैं का करे डारे दाई वो, मैं का करे डारे दाई वो, मैं का करे डारे दाई वो। या बस स्टैंड में एक अकेला कहाँ जाथस अउ कहाँ लाथस, का दुख परे, काबर रोथस हो? ऐ बस वाला आगे का या? ऐ ते मोला पूछथस गा? हाँ, मैं तोला पूछत हंव। ए दे गा, माई लोगन के दुख ला ना माईच लोगन मन जानथे गा। तुंहर असन बाऊ पिला मन तुमन नइ जानव गा। वाह, माई लोगन के दुख ला माईच लोगन जानही। अरे बता ले, हर कोई जानथे हो। ऐ त ते मोर दुख ला सुनहू कथस। ए दे, बस के आवत ले। हाँ। बस आगे ना, तोर दुख दोहरा रही, निकल जाहूं। ऐ त उही बस म महूं ह जाहूं गा। बात ऊपर हो। ए दे गा, बात अइसने। हाँ। बिरकोनी के ओ पार बड़गांव हमर मइके हरे गा। हाँ। सुग्घर अकन ले मैं ससुरार कुम्हारी गे रहे हंव। बढ़िया बात हे। हमर घर के 3 दिन म मइके भेजे रिहिस गा। हाँ। हमें ना गा दाई ददा भाई भौजी के मया म 3 महीना रुकेंव गा। अब बता, 3 दिन बर भेजे हे अउ 3-3 महीना रही, त कोन ह सही ही गा? ऐ त कहाँ जादा दिन होय गा? एक, दो, तीन, तीने महीना तो होय दाई। अब गनती के हिसाब से जादा दिन होय च नहीं हो। हाँ। त नइ कहाबो? त नहीं गा, आज आवत हे सीसी कि हमर घर के हा। हाँ। मोला गली गली कुकरी असन कुदा के मारिस गा। ए दाई, बपरी ला कुकरी बरोबर कुदा कुदा के मारे का? तनो किसे करेस? तान महूं ना गा, जा किरा तोर घर म नी रहा, तोर मुड़ म आगी नी लगांव, अइसे कि घर ला छोड़ के निकल गे हंव गा। अब घर ला छोड़ के निकल गे, हाँ? हाँ। त ते जाबे, जाबे कहाँ हो? कहाँ जाबो दाई? ए बस स्टेशन म बस ला अगोरत दाई घर जाहूं कि बइठे हंव गा। अब तोर दाई घर जाबे ना? हाँ। महीना 2 महीना तोर भाई भौजी बने भाही। हाँ। 4-6 महीना तोर दाई ददा बने भाही। हाँ। आखिरी म कुकुरे गते होबे नोनी। हाँ। तेकर ले ना, ते मोर बात ला मान जा वो। ए, का बात ला कथस गा? अरे, हर परिवार में हर घर झगड़ा हे। हाँ। ते जइसे हस ना, हाँ। तइसे तोर घर लहुट जा। गजब मयारू असन गोठियाथस। जा तिही 2-4 दिन रख देखबे। त एकर घर वाले बर काबर 2-4 दिन बर जाहूं गा? दू साल सोचना परही नहीं, दाल आटा के भाव पता चल जाय। वो अजीब में यार, एकदम अड़ही छावरा था। अब तोर दुख ला ते बता दे रे वो। हाँ। हमार दुख ला कोन ला बताबो भाई? ऐसा तोर का दुख परे हावे गा? बात अइसने हो। हाँ। 12-13 साल होगे मोर शादी होय। हाँ। ओ किलील कलाल करिया ले गोधन पता नहीं हे। हाँ। इही मन के हदास में ना मैं घर ले निकल गे हंव। करम छाड़ दिस। ले देखे या मौसी आई, 12-13 साल होगे कथे शादी होय, किलील कलाल करइया एको झन नइ कथे। ये का डउका लोग हे? हमर असन माई लोगिन मन भाग उड़ के जाथे कथे ला सुने दाई। ये डउका जात मन भाग उड़ के जात होही या। ए गा सुनत हे? हाँ। त इला कोनो करा डॉक्टर वाक्टर बइगा गुनी नइ देखातेस गा? अरे जगह जगह देखे हंव। हाँ। लेकिन ऊपरे वाला के मर्जी नहीं तब का करे भाई? ये दे गा हमू तोर असन अब्बड़ दुख तकलीफ ला पाहन गा। हाँ। तै हमर गाँव के दिनेश डॉक्टर कर गेन, दिनेश डॉक्टर एक सूजी लगाइस, खप ले हमन बने टूरी रह गेन गा। अब जा चेहरा ल देखथन बढ़िया हे, उहाँ ल पूरा छुट्टी ले डरे हे। जम जही जमा के देखंव का करथंव, जम गे तब के बात हे भाई। ए ओ, काय गा? मैं एक ठन बात कहूँ, नाराज थोड़े हो जाबे? ऐ का बात हे गा? नाराज करे के लाइक बात होही त नाराज होहूँ, अउ नाराज करे के लाइक बात नहीं होही त काबर नाराज होहूँ गा? मैं अइसे कहत रहे हंव। कइसे कहत रहे? ते कोनो डाहर हाथ लमाबे का? ले देखे या मौसी, जतका बेरा ला मौसी, ततका बेरा ले, ये नवात हो, ये नवात हो, ये नवात हो। अउ कति डाहर हाथ लमाय बर कथस गा? वो अजीब में यार, एकदम बेसमझी छेंवरा था। अरे ओइसन कहत हंव। त कइसे लगथस गा? ते चूड़ी पहिरबे का? सरपंच तो दोनों आँखी फूट गई का गा? अतेक बाबा चूड़ी पहिरे तोला नहीं दिखत होही गा। अतका सोझिया सोझिया बोलत हंव, तब ओला समझ नहीं आत। अउ डायरेक्ट बोल दूं नहीं, तब कही लगही, अरे ओइसन कहत हंव। त कइसे लगथस गा? ते डौका बनाबे का? अब लगिस मिर्चा खाय सही चुच्चुर। ए गा, तें आश्रम ला बेच के खा डरेस का गा? मैं आज होते हैं, अतका सोझिया सोझिया बोलत हों, ये तिला मार, ये तिला मार, ये तिला मार, नहीं देखा था। अइसा उही ला नहीं कतिस गा। तेहा कोनो कोती बना के जाबे का नोनी। ये समझ गया। ये बात है रे। त मान लो, जब मैं बना के चल दूँ, हाँ। त लड़का कइसने हे, ओकर घर दुआर कइसने हे, के परिवार हे, खेती कर हावे धुन, कछु ल बताबे तभे तो गा। अच्छा, ये बात हे। हाँ। अब ते लड़का ल पूछत हस ना? हाँ। लड़का सामने में तउने हरे, आँखी दिखथे सूरदास नहीं हे। ए दी लड़का हरे। हाँ। अउ परिवार ल कबे त हमन चारे परिवार हन। हाँ। मोर शादी हो गे, मोर माँ बाप हे। हाँ। घर ल कबे खप्पर के नाम निशान नहीं हे। हाँ। अउ खेती बाड़ी पूछत हस नहीं? हाँ। 10 एकड़ हे, 10 एकड़। 10 एकड़ हे? हाँ। रहा रे, ले दई, मोला कन सोचन दे। सोच ले, समझ ले, कोई जबरदस्ती हे ही नहीं हे। अई ले देखे अई, परिवार ला पूछथस, मात्र चार परिवार, छोटा परिवार, सुखी परिवार। अई घर ला पूछथस मौसी, मार लेंटर लेंटर, जहूँ रानी बन जाहूँ का? नहीं दई, अइसन बहू पिला मन के बात विश्वास करे के लायक नहीं हे। इकर मन के भीतरी में दांत रथे। बने ल त कहात दई, मोरेच बर कहात हे। दाई ददा घर जाहूँ त चार दिन बने बने भाई अउ बने बने भौजी मिल गे त बने थी भौजी मन ला जानथो कइसे मुहूँ ल कुहरो कुहरो। अउ अइसने 10-10 एकड़ वाला बर गे रहे हंव, अइसने कुदा कुदा के कुकुर गति करिस हवय। अउ वहू ह 10 एकड़ के टारगेट बतात हे मौसी। अउ वहू ह कोनो अइसने करही त मोर करम छाड़ दिस या। कइसे करंव दाई, जांव धुन नइ जांव या मौसी बना के? जांव या? अई, जाय बर कहात हस मौसी, त आगू पाछू कछु होही नहीं, तेकर जवाबदारी ते ह रबे, मैं बता देहूँ। ए गा सुनत हे? हाँ। मैं जाय बर तैयार हों गा, लेकिन मोर एक ठन शर्त हे गा। ए का शर्त हे, तेला जल्दी बता। हाँ। अभी जची तहाँ कहूँ, ए धीरे बांधे निकलहूँ। तें ह मोर नाम में 3 एकड़ जमीन ला चढ़ाबे, तभे जाहूँ गा मैं तोला बना के। अच्छा, एकर नाम में 3 एकड़ जमीन ला चढ़ाहूँ, त जाही गा मोर घर में। ठीक हे? हाँ। ते 3 एकड़ कथस। हाँ। मैं 4 एकड़ जमीन ला तोर नाम में चढ़ाहूँ। हाँ। लेकिन मोर घर जाबे नहीं। हाँ। त तोर लइका छोय लागही। ये मैं कइसे फंस गेंव या मौसी हई? भगवान दिस ते दिस, अउ नइ दिस त या। अई, त वो भगवान के हाथ बात हे गा। त वो पटवारी के हाथ बात हे वो। जइसने कथों तइसने कथे दई। त ये बात हे त सुन, तोला इही दिन के आवत हे ना, कइसनो करके छल से बल से तोर घर लइका हो। ये बात हे, खुदन खासा पटवारी छुट्टी में रही, हाँ। त बोला पिया के, खवा के, तोर नाम में 4 एकड़ जमीन ला चढ़ाहूँ। चल। साहेब, साहेब, साहेब। अउ सबो बने बने हो गे बातचीत हा। अउ तोर नामे का हे तेला अभी तक के नहीं बताहस। ले ना या, सरी बातचीत ला कर डरिस मौसी, अभी तक के मोर नाम ला नहीं जानो कथे या, कोन जनी रात भर नहीं मारही गोतियारी निकल जाही का या। अई मोर नाम ला पूछे, हाँ। मोर नाम तो गीता हे जी गीता। त ते मोरे बर एक अउ रीता। ओए। हाँ? आँखी मा कजरा आगे, बेनी मा गजरा साजे, आँखी मा कजरा आगे, बेनी मा गजरा साजे, पाँव मा पैरी बांधे वो, गोरी तोर पैरी के, गोरी तोर पैरी के झुम झुम होहे रे, ए गीता। हाँ जी। हमर डहन तइसे नहीं चले। हाँ। मुंह ला ढाक, अभी चुपचाप रबे घर डहन। ले हाँ। लेवत हंव। पारो। ये स्वामी पानी, पाँव परत हंव स्वामी। साहिब, साहिब, साहिब। जा पारो, ओतका दिन ले छोटे बहिनी, छोटे बहिनी कहत रहे। आज पानी ढले अउ छोटे बहिनी ला ले पारो। हाँ स्वामी। ये दे पानी नेवन्नी। पाँव परत हंव दीदी। खुशी रहा या। दाई वो। जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।